श्रीगणेशाय नमः। अथ श्री लक्ष्मीनारायण अष्टोत्तर शतनाम स्तोत्र। श्रीर्विष्णुः कमलासारंगी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इंदिरा पुण्डरीकाक्षा रमा गरुडवाहनः भार्गवी शेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णांगी वरदो देवी हरिरिन्दुमुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रिया दानवारिः अंबिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्या सत्यव्रतो गौरी शौरिः कान्तासुरेश्वरः नारायणी हृषीकेशः पद्महस्ता त्रिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदविद्याब्धिजा माता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनी योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। अथ श्री हरिध्यानाष्टकम्। वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे सुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृतिहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभालभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं
वन्दे चक्रधरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं श्यामन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराणां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलोकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुरितहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिम् अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ॐ अस्य श्री विष्णुकवच स्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायणप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ केशवाय अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणाय तर्जनीभ्यां नमः। ॐ माधवाय मध्यमाभ्यां नमः। ॐ गोविन्दाय अनामिकाभ्यां नमः। ॐ विष्णवे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ मधुसूदनाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ त्रिविक्रमाय हृदयाय नमः। ॐ वामनाय शिरसे स्वाहा। ॐ श्रीधराय शिखायै वषट्। ॐ हृषीकेशाय कवचाय हुम्। ॐ पद्मनाभाय नेत्रत्रयाय वषट्। ॐ दामोदराय अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो व्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनं श्रीलक्ष्मीनारायणार्पणमस्तु। श्रीर्विष्णुः कमलासारङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इन्दिरा पुण्डरीकाक्षा रमा गरुडवाहनः भार्गवी शेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुमुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रिया दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्यासत्यव्रतो गौरी शौरिः कान्तासुरेश्वरः नारायणी हृषीकेशः पद्महस्ता त्रिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदविद्याब्धिजा माता
सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनी योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत् लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। अथ श्री हरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे सुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृतिहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभालभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रधरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं स्यमन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराणां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलोकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं
वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुरितहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिम्। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ॐ अस्य श्री विष्णुकवच स्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ केशवाय अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणाय तर्जनीभ्यां नमः। ॐ माधवाय मध्यमाभ्यां नमः। ॐ गोविन्दाय अनामिकाभ्यां नमः। ॐ विष्णवे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ मधुसूदनाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ त्रिविक्रमाय हृदयाय नमः। ॐ वामनाय शिरसे स्वाहा। ॐ श्रीधराय शिखायै वषट्। ॐ हृषीकेशाय कवचाय हुम्। ॐ पद्मनाभाय नेत्रत्रयाय वषट्। ॐ दामोदराय अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो व्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यात् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः
इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनं श्रीलक्ष्मीनारायणार्पणमस्तु। श्रीर्विष्णुः कमलासारङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इन्दिरा पुण्डरीकाक्षा रमा गरुडवाहनः भार्गवी शेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुमुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रिया दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणीकेशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्या सत्यव्रतो गौरी शौरिः कान्तासुरेश्वरः नारायणी हृषीकेशः पद्महस्ता त्रिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदविद्याब्धिजा माता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनी योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत्। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। अथ श्री हरिध्यानाष्टकम्। वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे सुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृतिहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभालभागतिलकं
वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रधरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं स्यमन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराणां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तरं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलोकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुरितहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिम् अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ॐ अस्य श्री विष्णुकवच स्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ केशवाय अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणाय तर्जनीभ्यां नमः। ॐ माधवाय मध्यमाभ्यां नमः। ॐ गोविन्दाय अनामिकाभ्यां नमः। ॐ विष्णवे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ मधुसूदनाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ त्रिविक्रमाय हृदयाय नमः। ॐ वामनाय शिरसे स्वाहा। ॐ श्रीधराय शिखायै वषट्। ॐ हृषीकेशाय कवचाय हुं। ॐ पद्मनाभाय नेत्रत्रयाय वषट्। ॐ दामोदराय अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं
मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो व्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यात् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनं श्रीलक्ष्मीनारायणार्पणमस्तु। श्रीर्विष्णुः कमलासारङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इन्दिरा पुण्डरीकाक्षा रमा गरुडवाहनः भार्गवी शेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुमुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रिया दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणीकेशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्यासत्यव्रतो गौरी शौरिः कान्तासुरेश्वरः नारायणी हृषीकेशः पद्महस्ता त्रिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः
वेदवेद्याब्धिजा माता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनी योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत् लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। अथ श्री हरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे सुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृतिहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभालभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रधरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं स्यमन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराणां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तरं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलोकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं
वन्दे च धर्मद्रुमां वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुरितहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिम्। अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ॐ अस्य श्री विष्णुकवच स्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायणप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ केशवाय अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणाय तर्जनीभ्यां नमः। ॐ माधवाय मध्यमाभ्यां नमः। ॐ गोविन्दाय अनामिकाभ्यां नमः। ॐ विष्णवे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ मधुसूदनाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ त्रिविक्रमाय हृदयाय नमः। ॐ वामनाय शिरसे स्वाहा। ॐ श्रीधराय शिखायै वषट्। ॐ हृषीकेशाय कवचाय हुं। ॐ पद्मनाभाय नेत्रत्रयाय वषट्। ॐ दामोदराय अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो व्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताभ्यात् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च
पातु मां पुरुषोत्तमः। इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनं श्रीलक्ष्मीनारायणार्पणमस्तु। श्रीर्विष्णुः कमलासारङ्गी लक्ष्मीर्वैकुण्ठनायकः पद्मालया चतुर्बाहुः क्षीराब्धितनयाच्युतः इन्दिरा पुण्डरीकाक्षा रमा गरुडवाहनः भार्गवी शेषपर्यङ्को विशालाक्षी जनार्दनः स्वर्णाङ्गी वरदो देवी हरिरिन्दुमुखी प्रभुः सुन्दरी नरकध्वंसी लोकमाता मुरान्तकः भक्तप्रिया दानवारिः अम्बिका मधुसूदनः वैष्णवी देवकी पुत्रो रुक्मिणी केशिमर्दनः वरलक्ष्मी जगन्नाथः कीरवाणी हलायुधः नित्या सत्यव्रतो गौरी शौरिः कान्तासुरेश्वरः नारायणी हृषीकेशः पद्महस्ता त्रिविक्रमः माधवी पद्मनाभश्च स्वर्णवर्णानिरीश्वरः सती पीताम्बरः शान्ता वनमाली क्षमानघः जयप्रदा बलिध्वंसी वसुधा पुरुषोत्तमः राज्यप्रदाखिलाधारो मायाकंसविदारणः महेश्वरी महादेवो परमा पुण्यविग्रहः रमा मुकुन्दः सुमुखी मुचुकुन्दवरप्रदः वेदविद्याब्धिजा माता सुरूपार्केन्दुलोचनः पुण्याङ्गना पुण्यपादो पावनी पुण्यकीर्तनः विश्वप्रिया विश्वनाथो वाग्रूपी वासवानुजः सरस्वती स्वर्णगर्भो गायत्री गोपिका प्रियः यज्ञरूपा यज्ञभोक्ता भक्ताभीष्टप्रदा गुरुः स्तोत्रक्रिया स्तोत्रकारः सुकुमारी सवर्णकः मानिनी मन्दरधरो सावित्री जन्मवर्जितः मन्त्रगोप्त्री महेश्वासो योगिनी योगवल्लभः जयप्रदा जयकरः रक्षित्री सर्वरक्षकः अष्टोत्तरशतं नाम्नां लक्ष्म्या नारायणस्य च यः पठेत् प्रातरुत्थाय सर्वदा विजयी भवेत् लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। अथ श्री हरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे सुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृतिहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं
वन्दे सुन्दरभालभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रधरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं स्यमन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराणां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तरं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलोकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुरितहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिम् अथ श्री विष्णुकवच स्तोत्र। ॐ अस्य श्री विष्णुकवच स्तोत्र महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमन्नारायणो देवता श्रीमन्नारायण प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ केशवाय अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ नारायणाय तर्जनीभ्यां नमः। ॐ माधवाय मध्यमाभ्यां नमः। ॐ गोविन्दाय अनामिकाभ्यां नमः। ॐ विष्णवे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ मधुसूदनाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ त्रिविक्रमाय हृदयाय नमः। ॐ वामनाय शिरसे स्वाहा। ॐ श्रीधराय शिखायै वषट्। ॐ हृषीकेशाय कवचाय हुं। ॐ पद्मनाभाय नेत्रत्रयाय वषट्। ॐ दामोदराय अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ पूर्वतो मां हरिः पातु पश्चाच्चक्री च दक्षिणे कृष्ण उत्तरतः पातु श्रीशो विष्णुश्च सर्वतः ऊर्ध्वमानन्दकृत् पातु अधस्ताच्छारङ्गभृत् सदा पादौ पातु सरोजाङ्घ्रिः जङ्घे पातु जनार्दनः जानुनी मे जगन्नाथः ऊरू पातु त्रिविक्रमः गुह्यं पातु हृषीकेशः पृष्ठं पातु ममाव्ययः पातु नाभिं ममानन्तः कुक्षिं राक्षसमर्दनः दामोदरो मे हृदयं वक्षः पातु नृकेसरी करौ मे कालियारातिः भुजौ भक्तार्तिभञ्जनः कण्ठं कालाम्बुदश्यामः स्कन्धौ मे कंसमर्दनः नारायणो व्यान्नासां मे कर्णौ केशिप्रभञ्जनः कपोले पातु वैकुण्ठो जिह्वां पातु दयानिधिः आस्यं दशास्य हन्ताव्यात् नेत्रे मे हरिलोचनः भ्रुवौ मे पातु भूमीशो ललाटं मे सदाच्युतः मुखं मे पातु गोविन्दः शिरो गरुडवाहनः मां शेषशायी सर्वेभ्यो व्याधिभ्यो भक्तवत्सलः पिशाचाग्निज्वरेभ्यो माम् आपद्भ्यो वतु वामनः सर्वेभ्यो दुरितेभ्यश्च पातु मां पुरुषोत्तमः इदं श्रीविष्णुकवचं सर्वमङ्गलदायकं सर्वरोगप्रशमनं सर्वशत्रुविनाशनं श्रीलक्ष्मीनारायणार्पणमस्तु।